दंतेवाड़ा म पुलिस ह सड़क दुर्घटना ला रोके बर बाइक म स्टंट करने वाले लड़का मन के खिलाफ चालानी कार्रवाई करे गिस हवे। दंतेवाड़ा में आजकल नाबालिग लड़का मन डहार ले भारी-भारी, बड़े-बड़े वाहन या दोपहिया गाड़ी ला चला करके स्टंट करे के दृश्य आमतौर पर देखे बर मिल जाथे। पुलिस ह ऐसे स्टंट करने वाला वाहन चालक या बाइक सवार लोगन मन ला रोक करके पहले समझाइश दे के काम करत हे। ओकर बाद जब युवक मन नहीं माने या ट्रैफिक के नियम के उल्लंघन करथे, तो ओमन के खिलाफ चालान के कार्रवाई घलो करे जात हे। इस संबंध में ट्रैफिक कंट्रोल के डीएसपी कृष्ण चंद्राकर ह बताइन कि पाछू करीब 4 से 6 महीना के भीतर यहाँ छोटे उम्र के लड़का मन डहार ले महंगा और सुपर बाइक चलाए के घटना लगातार देखे बर मिलत हे। ऐसे तेज बाइक चलाए के घटना के सेती कतको घांव दुर्घटना भी हो चुके हे। बाइट कृष्ण चंद्राकर, उनकर कहना रहिसे कि अब सीसीटीवी कैमरा के मदद से जो भी नाबालिग बाइक सवार नियम तोड़ते हुए दिखाई देथे या स्टंट करते हुए नजर आथे, ओखर खिलाफ चालान के कार्रवाई करे जाथे। संगे संग ओमन के माता पिता ला बुला के भी समझाए जाथे, काबर कि सड़क दुर्घटना में यातायात नियम के पालन करना हर एक नागरिक बर जरूरी हे। शिकायतें मिल रही थी कि लड़के जो हैं बहुत रेस से और बहुत तेजी से बाइक चला रहे हैं, जिससे और अन्य आने जाने वाले लोग डर रहे हैं। उसके अलावा नाबालिगों द्वारा वाहन चलाने की बहुत ज़्यादा शिकायत मिल रही थी, तो उसी के तारतम्य में आज जो है कार्रवाई की जा रही है। इसमें आप देख पा रहे होंगे कि यहाँ पे पूरा नाबालिगों, जितने नाबालिग हैं, उनकी गाड़ियों को रोक करके इनका चालान सीधा कोर्ट में पेश किया जाएगा। इनको कई बार पूर्व में समझाइश दी जा चुकी है कि अपने नाबालिगों को वाहन चलाने ना दें, फिर भी माता पिता जो हैं अपने नाबालिगों बच्चों को वाहन चलाने दे रहे हैं। तो इनका जो है अभी अब हम माननीय न्यायालय के समक्ष में पेश करेंगे और वहाँ से फिर ये कार्रवाई होगी। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।